आज अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा की ओर से कालचीनी ब्लॉक निमतीझोड़ा चाय बागान में एक सांगठनिक बैठक संपन्न हुई, जिसमें आदिवासी समुदाय की विभिन्न समस्याओं, नशा मुक्त आदिवासी समाज के साथ साथ आदिवासी सांगठनिक विस्तार को लेकर चर्चा हुई। इस सभा में कालचीनी ब्लॉक के अलग अलग जगह से महिलाएं, छात्र उपस्थित थे। आज के इस सभा में उपस्थित थे अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा के अगुआ डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा, अभय उरांव, सुजीत उरांव, निकिता खड़िया, पूर्णिमा चिकबड़ाइक समेत अनेकों महिलाएं व छात्रगण। आइए इस विषय पर सुनते हैं क्या कहना है सदस्यों का। जय जोहार, जय जोहार। आदिवासी, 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 जय जोहार। जय जोहार, जय जोहार। दल का विचारधारा और इसने हमार संगठन कर एक विचारधारा है और वो विचारधारा जो है उनके हमने में जमीनी स्तर में आने का कोशिश करें। जैसे कि मैया अखड़ा कर बात कहत रहा, हमने मन यहाँ जब भी हमने मन के मीटिंग में हमने अखड़ा के तरीके से बैठल गोल। कर्मसूची यह है कि हमारे जितना भी हमारे निमती झोड़ा में जितना भी आदिवासी मन है, सबके के एकजुटता करे और हमार जे कोनो भी जे कार्य जे भी है, सेकर में सबके एकजुट होके आगे बढ़ो और एकता होके लड़ो, संघर्ष करो, लड़ो। बिना लड़ले तो कोनो चीज़ मिले नहीं। तो ये उद्देश्य लेके ही हमें जितना आदिवासी एकता हो कहते ही आज ये कर्मसूची के यहाँ निमती झोड़ा चाय बागान मजदूर क्लब में एक तो मीटिंग रख रही है अखिल भारतीय मुक्ति मोर्चा टीम के लेके। और आज का कर्म सूची में कहाँ कहाँ से सदस्य बनाए रहे हैं? समय निमती झोड़ा कर बहन, फिर कटका पड़ा, तेकर बाद में फला कटा, कदमिनी बागान, फिर हमने रंगमादरी ब्लॉक से थपड़ी से यहाँ आए रहे। काली के एखन पंचायत इलेक्शन बहुत नज़दीक है, तो ओके लेके कोनो राजनीति चर्चा होलक का? नहीं, यहाँ कोनो राजनीति चर्चा नहीं भी होला। अगर हमें ई संगठन में राजनीति चर्चा नहीं भी करे के चाहिला, कोनो राजनीति नहीं करे के चाहिला ई मुक्ति मोर्चा संगठन के लिए के। तो एगो गैर राजनीतिक संगठन है के और एकर में कोनो राजनीति का चर्चा नहीं होगी एकर में। तोरे कर परिचय? मोर नाम है के पूर्णिमा चिकबड़े। मैं निमती झोड़ा चा बागान का एक ठो, बागान का चाय मजदूरी को।